तेगो हई आइल बड़े दुकान तिवारी चोट तिवारी इनकर माई के मुंह में से अनाप शनाप निकल। नमस्कार प्रणाम रउआ देख रहल मैंने भोजपुरी ताज़ा खबर। आज हमारा साथ मौजूद बानी भोजपुरी के बहुत ही सुंदर गायक गजेंद्र शर्मा पियकर जी। तो आई हम यहाँ से मिलवाल चाहतनी, कुछ सवाल जवाब करे के चाहतनी। तो स्वागत बा गजेंद्र जी हमारा भोजपुरी ताज़ा खबर चैनल के माध्यम से। जितना भी ये भोजपुरी ताज़ा खबर चैनल के लोग देखता सुनता सब्सक्राइब कैले बा लाइक कैले बा, सब श्रोता बंधु के हमरा तरफ से दसुनो जोर के आदाब प्रणाम सलाम दंडवत गोड़ लगतनी आप सबके। अच्छा एक और बात गजेंद्र जी बताई कि ये भोजपुरी इंडस्ट्री में राजनीतिक चलता, ई कैसे? राजनीति के नु बा तमाम कलाकार जतगो क के हिट बड़े जतयाता में गा के। अच्छा ठीक न। अब मान ली कि हम सब कुछ है राजनीतिक तो हम ना बतियाइले, काहे कि ट्रेनों में जाइले तो लोग कहेला, घर के बाप माई कहेला कि बाबू अपना के खाना पानी ले के जइह। हाँ। ट्रेन में केहू खैनियो दिन तो मत खइह, काहे कि ओमे मिला के दे दी तार सारा मटेरियल लेके टाँय टाँय फीस हो जाई। ठीक नु। तो एमे उ राजनीतिक बा जौन की कह नहीं के सकल जाइल जात। आपन मतलब कि भाई दू भाई अगर घर बाड़े तो ओमे जितना राजनीतिक नहीं खे उतना उहे दोनों भाई अगर इंडस्ट्रीज में लंच कैले बड़े वो दोनों भाई में बा राजनीतिक। अच्छा गजेंद्र जी एक और ही हम रउआ से सवाल करे के चाहतनी कि रउआ जब ये भोजपुरी के गीत संगीत के दुनिया में आईनी, कितना कठिनाई के परेशानी के सामना करे के पड़ल, मुश्किल के सामना करे के पड़ल, ई जरा अपना दर्शक से बता सकतनी? दर्शक से जरूर बताइब। और ऐसन ऐसन दर्शक ए बरे बाड़े जी कि दर्शक के का कहल जाए, एगो दर्शक होले एगो मार्गदर्शक होले बिल्कुल ना। तेगो हई आइल बड़े दुकान तिवारी चोट तिवारी इनकर माई के मुंह में से अनाप शनाप निकलता। इस सरवा जब अश्लील गाना बाजता तो ओकरा के रोकत तारे सन। चोट अश्लील गाना के रोके वाला तो बढ़िया गाना बाजता तावना के काहे नहीं कहत कि हाँ बढ़िया बाजता। हाँ ई होके के चाहिए। अश्लील के जब हम रोकतनी तो बढ़िया गाना के भी प्रचार प्रमोशन करी। तो ओकरा के प्रोत्साहन जे बजावता बढ़िया गाना ओकरा के प्रोत्साहन करे के पड़ी ना। हाँ, जना भैया हाँ आप अच्छा गाना बजा रहे हैं जी, आप अच्छा बजाते हैं। हमेशा कौन चाय के दुकान पर, पाने के दुकान पर, चाट समोसा के दुकान पर साउंड लागल बा बाजता तो वो अगर देवी गीत बजावता, भजन बजावता, सेठ संग बजावता, चाहे माटी के चीज़ निर्गुण पूर्वी भजन बजावता तो वो अगर बजावता तो ओकरा के जाके कम से कम का भाई ठीक ठाक बा न। हाँ। बढ़िया ऐसा ही गाना बाजे प्रोत्साहन तो दी। हाँ। आ नहीं तो कब ढोड़ी चाटा ना बजा का ओ ये बाजी, ई कौन मतलब भइल भाई? हाँ अश्लील के सभी खिलाफ बावे। आज निमन गावता ओकरा के लोग प्रोत्साहन नहीं के करता, आगे बढ़ावा नहीं के दे को कि हाँ भाई अश्लील गाना बावे, अच्छा है साफ सुथरा गाना बावे। अश्लील के सभे मतलब खिलाफ लोग करत आवे और अश्लील बाजता लोग सुनत आवे। आज अच्छा गावत आवे ओकरा के लोग सुनत नहीं के, सुनतो बा तो ओकरा के आगे बढ़े के प्रोत्साहन नहीं के देत। पुरनिया लोग खिस्सा कहत रहला कि ना नीमन गीत गाए ना दरबार धके जाए। ठीक नो। नीमन गीत गायम तो दरबार में हमरा यहाँ तो हमार गोपालगंज जिला घर ह, मीरगंज थाना पड़ेला, गजेंद्र शर्मा नाम ह। हथुआ एगो स्टेट बा, हिंदुस्तान के कोनो ऐसन जगह शहर नहीं है कि जहाँ वहाँ हथुआ मार्केट ना होके। ठीक न। तो दरबार में दरबारी गिरी के नाच होके। ठीक न। तो हमनी के हती हती रहबे ही ना कनी सन खुड़ियो मुड़ी ना सुनले बनी सन कि कतना गाँव दान में उरानी दे देली। काहेला लोग के बसेला। अच्छा ठीक न। दान में दिया गल कि हे जी तू बस जा, हे जी तू बस जा।